हिंदुस्तान में नाजायज कब्जा जमाने वाले कायरों, सावधान! जो दोस्त बनकर आए ना, उसे हम सहर्ष गले लगा लेते हैं, और जो दुश्मन बन के आए ना, उसे हम मौत की नींद सुला देते हैं। इस देश का इतिहास हमारे पूर्वजों के खून के द्वारा लिखा गया है। यह देश हमारी आन, बान और शान है। हम इसे तुम्हें छीनने नहीं देंगे, क्योंकि सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है। देखना है जोर कितना बाजुए-कातिल में है। ऐ मेरे भारत देश के वीर जवान सिपाहियों। Yes sir. Fire! ये क्षेत्र में मोला चुनाव में खड़े करे मोर दाई ददा हो। जोन जोन दाई मन मोला वोट दिही, ओकर घर माटी के चूल्हा गड़ियाहूँ। अउ जोन जोन भैया मन मोला वोट दिही, ओला जादा नहीं ते एक ठोक शोले के पौवा ल पियाहूँ। तो बोलो भैया हो। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया मुर्दाबाद। कोन हे रे जियत आदमी ल मुर्दाबाद कथे ते हा? उही गोवर्धन हरे। अरे नहीं देना त मत दे वोट रे गोवर्धन, फेर जियत आदमी ल काबर मुर्दाबाद कहत होवत हे? जबरदस्ती बोलत रहे, देख ले। ए, बोल, बांटे ल केहेंव, सोले के नहीं दे रहे, सोल जी। आ देव गा, गाता बार में तलक देव, उछरत बोकरे ल पिए त केते झला पूर्ति करत रहूं मैं। हाँ, वो नहीं मिले त इमन मुर्दाबाद कहत हे। हाँ, उही, अरे उही। तुमन बोलो दाई हो, तुमन बोलो बहिनी, तुमन बोलो। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया जिंदाबाद, जिंदाबाद। छोटू भैया मुर्दाबाद। हाँ, वो डहन मुर्दा लहुट गे दादा। अरे मोर कैंडिडेट हे जी। हाँ जी। कोन, सरस कुमार? हाँ। कइसे आज बइठे हो जी? भाई के आपके अगोरा में। अच्छा। ओ का हे नेताजी? हैं? आज हमर गांव मंडई मेला कार्यक्रम रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। तो गांव वाला मन आप ला अतिथि के रूप में दिन के 12 बजे बुला रहिन हे। हाँ। ओ समय में नहीं पहुंच पाए। हाँ। आज बिहनिया 5 बजे आत हो। हाँ, हाँ। कइसन ढंग के लेट होगे आए बर? आपके गांव सोरली आए बर। हाँ। 12 बजे के निकल गे रहेंव। अच्छा। आधा बीच में आए। हाँ। मोर मारुति के हवा गंवा गे। अरे, कइसे करे ता? बिकट खोजेंव नहीं पाएंव। हाँ। मड़ई कोती ले आवत जात रहिस ते मोला पूछे। का पूछे जी? मोर मारुति के हवा ल देखे हो का? का किहिस ता? फुस ले बाजिस ते सुनेन, हवा ल नहीं देखेन कथे। हाँ। हवा कहीं देखे के चीज हे? त तुंहर मया में पंचर गाड़ी कुदात हंव मोर दाई ददा हो। अंधाधुन का? जोन जोन जगह में बइठे हो। बइठे गा? ओमन भड़भड़ ले उठ देव। वाह, ले देख बइठाव ते हा। अउ कोनो कोनो जगह खड़े हो। हाँ। ओमन चमचम ले बइठ जाव। ए बात। अरे कइसनो करके गिरा था, तक गांव तक पहुंची गे। हाँ, पहुंची गे रे भाई। अब हमरो गांव वाला मन के कर्तव्य बनथे कि आपके स्वागत करन। अच्छा। आपके स्वागत बर नगदी तीन झन रखे नेताजी। उधारी मत करहू, नगदी भेजहू। हाँ, हमर डाले तैयारी हे। बिल्कुल, हम तैयार हे। तो पहली स्वागत में भागो। हाँ। अरे आओ गा। ए आजी, आजी। ए मंगलू। हाँ, मैं जात हंव भैया। आप मन तो कहाँ डर्रा गे रहो जी? आप मन तो डरवा देथो जी। आप ला डर्राना नहीं हे। अच्छा। हमर गांव शांति व्यवहार से कार्यक्रम नहीं पड़थे। कोई मैं बम फटाका रखे के पल्ला दौड़त रहे। अरे आगा, आगा। जल्दी मन तक पहुंचो। हाँ, आगा, हीरा लाल। आए। आप मन तो कहाँ डर्रा गे रहो नेताजी? आप मन तो डरवा देथो जी। आप ला डर्राना नहीं हे गा। हाँ। ये तो पाछू में खड़े ना औरत। अच्छा, ये हे जी? हाँ, एकर नाम हे भागो बाई। अच्छा। वो का हे, जल्दी जल्दी भागो कहि परे हो। हैं? बाई ह छूट गे। वाह, कड़ा मिस्टेक खा गे रहेंव सारा हमें, वैसा। अब आप मन थोड़ा दूसरा समझ गे रहो जी। अरे हाँ रे भाई। ए हा आंगनबाड़ी कार्यकर्ता रे गा। हाँ। उही स्वागत में जात देख लू। ले भेजो, भेजो, भेजो। नेताजी, हाँ। नमस्ते। जय राम भागो बाई। नेताजी। हाँ जी। मैं ना हाँ। आंगनबाड़ी कार्यकर्ता हूँ। हाँ, बच्चा मन के झन हे वो? 20 झन हे ना। त बने अंडा देथस ते नहीं देथस? देवत हन ना। हाँ, हाँ, हाँ। जैसे ऊपर से आदेश आइस ना हाँ। कि प्रत्येक बच्चा सप्ताह में एक एक अंडा देना है, हाँ। वैसे देवत हन। हाँ, हाँ। जैसे अंडा कमी पड़ही ना, ता? तो आप मन बिल्कुल भाई पेटी पेटी भेजवा दो। वो का हे, जैसे अंडा कमी पड़ जाही, हाँ। तो एक घाव मोर कर सूचना कर देबे। हाँ। मोर से जो भी बन पड़ही, 10 पेटी, 20 पेटी, बिल्कुल अंडा भेजवाहूँ मैं, हाँ। ले, पक्का भेजवाहू ना? हाँ, ओकर बर फिकर मत करबे ते, हाँ। ले, ठीक हे। ले जाओ। नेताजी। हाँ जी। स्वागत में वो बचे गा। अच्छा। ओ रसोइया बाई झझके। हाँ। आप मन किधर झझकथो नेताजी? आपे मन तो हुरा दुरा झझके कथो जी। अरे एकर सरनेम हे गा। त इसमें सरनेम रथे झझके बझके गा। त जात के क्वेश्चन हे महाजन। खतरनाक सरनेम वाली दादा। हाँ, वहू कुछ समूह जुड़े हे नेताजी। हाँ, हाँ। एकरो योजना के लाभ देवा दू भाई। ले भेजो, भेजो, भेजो। हाँ। नेताजी। हाँ जी। प्रणाम। आयुष्मान भवा झझके। ए दे, हाँ, हाँ। मैं बिहान वाली हरों। तोर बिहाव नहीं होय हे वो? बिहाव ह हो गे हे नेताजी। हाँ। मैं बिहान योजना समूह से जुड़े हों। अच्छा, बिहान योजना समूह से जुड़े हो? हाँ नेताजी। त तुम्हर समूह वाली मन का करना चाहत हो? हमर समूह वाली मन सोचे हन, हाँ। मुरकू पापड़ बनातेन कहिके। हाँ, मुरकू पापड़ बनाओ, रखिया बरी बनाओ, तुमा बरी बनाओ, बोंगा बरी बनाओ, कुम्हड़ा बरी बनाओ, लेकिन एक ठोक बरी ल भूल के मत बनाओ। कदे बरी ल कथो नेताजी? वो मुरई बरी ला। काबर? वो मुरई बरी मोला देखेच ला नी भाय ओहा। महर महर खोली बर बिन ठिकाना के बस्सात रथे ओहा। कइसे करबे नेताजी? हैं? कालीच बना परे। हाँ, मोर नजर के सामने से दूर हो जा दुष्टिन, तभे तोर शरीर भर मुरई मुरई बदबू आत मोला ते हा। नेताजी, हाँ। शीत पानी म बरी ह सुखाइस नहीं हे। हाँ। उही ह होही। ओकरे सेती होही वो। हाँ। अच्छा, लोन पास कराए बर करहूँ झट के जी। हाँ। अउ तोर खुल गे। ए दई। खाता हा कथों वो खाता। ओ ह तो अब्बड़ दिन के खुल गे हे। काय खाता खुल जा रही? हाँ। त 90,000 रुपया ल तोर खाता म डलवाहूँ। हाँ। अउ कइसनो करके तोर लोन ला पास करहूँ मैं हा। बने कहत हो नेताजी। हाँ। नेताजी। हाँ जी। ए रोड से गुजरत रहू ना, हाँ। त मोला देखे रहू भाई। त मैं हा तोला काबर देखहूँ कथों? मोला नी कहों। हाँ। हमर समूह वाली मन ला कथों। हाँ, वो तो देखबेच करहूँ। हाँ। लेकिन कभी कभार रोड से गुजरत रहूँ। हाँ। त ते मोला देखबे। तोर आँखी ल कोचा के दूहूँ मैं हा। अभी ले देखे ल के हवा? तिहीच त कहत हस नेताजी। ओहो, कभी कभार रोड से गुजरत रहूँ। हाँ। त भले देख देबे रे भाई। अइसे? अभी ले देख देबे त मोला पूरा चुनाव हरवा देबे ते हा। नहीं हरवान नेताजी। हाँ, हाँ। ले ठीक हे नेताजी। ले जाओ। लास्ट में एक झन अउ बच गे गा। अउ बचे हस गा? हाँ, वो सेमरा टीला वाली। अच्छा। बहुत दूर से ससुराल आय, इंचे हे। इंचे आय जी। त अउ तोर बड़ जिद्दी किसम के भाई हो। मोर मर्डर कर दिही का या? हाँ, वइसन बात नहीं हे। त? एकर असन बस्ती में कोई शांत स्वभाव के महिला नहीं हे। अतिक पान हे गा? अति सुंदर। वाह। वो का हे, ओतना दूर से नेताजी आ हे। हाँ। तो अड़िया के स्वागत करके जाहूँ अइसे कहिके। हाँ, हाँ। हाँ, एकर नाम हे चंद्रकला भंडारी जी। हाँ। एकरो बड़ जन समस्या हे नेताजी। अच्छा। एकरो समस्या के निवारण करहूँ भाई। ले भेजो, भेजो, भेजो। हाँ। नेताजी जय जोहार। नमस्कार भंडारो जी। नेताजी। हाँ जी। मैं हा बड़ जनी समस्या म परे हों। अइसे का समस्या म परे हो? कइसे मोर आवत नहीं हे। अलकरहा खतरनाक समस्या हे रे। नेता कर कुछ भी समस्या लेके आ जाथे। कइसे मोर आवत नहीं हे कथे। कब के नहीं आत हे मैडम? 4-5 साल हो गे। एकर लिए का करे ते वो? मैं एकर लिए ग्राम पंचायत म आवेदन दे हों, हैं? जनपद पंचायत म दे हों, हैं? अउ जिला पंचायत म घलो दे डाले। तभो नहीं आत हे? नेताजी, हैं? कइसनो करके मोर आवास ला पास करवा देते भाई। ते एक काम करबे तो। कइसे? ए दोपहर के आबे तो। कहाँ? मोर कार्यालय में कथों वो। हाँ। काहे ओती बेर लंच टाइम रथे, त बाकी मन खाना खाए चल रथे। एके झन मिही भर रथों, अइसे पन्ना ल खोदिया खोदिया के देखहूँ, अउ कइसनो करके तोर आवास ल पास करहूँ मैं हा। कइसनो करके मोला घर कुरिया देवा दे हाँ, भाई। ओकर बर फिकर मत करबे ते हा। ले ठीक हे। ले जाओ। नेताजी। हाँ जी। अब स्वागत सत्कार कार्यक्रम ला ये पर विराम करबो। फेर का, आज मोला दौरा कार्यक्रम दिनमान में फेर हे। अच्छा। फेर आज मोला निकलना हे दौरा कार्यक्रम में। आपके लगातार दौरा कार्यक्रम चलत भाई। आप जानत हो भाई। नेताजी। हाँ जी। पहले तो आप ला धन्यवाद कि आप हमार गांव पधारे हो भाई। अउ आपो मन ला धन्यवाद जो हमला ये काबिल समझे हो तेकर लिए। नेताजी। हाँ जी। अब हमरो गांव दू चार ठन समस्या हे। अच्छा। तेला बाद में बताबो। हाँ। तोला नहीं देखना, चला जा भाई, ये कर ले, फिर आदमी मन डिस्टर्ब मत कर फालतू। तोला नहीं देखना त घर में जाके सो। जाओ पी के आ खा लेबे, ओकर बाद अउ बकबे कर हमन ला। ती एक झन देखबे गाना ला, बाकी पब्लिक मन देखत ते मन का कही? जा सो जा, जा घर में जा। तो फेर आज मोला दौरा कार्यक्रम में फेर निकलना हे। अच्छा। हाँ। आपके लगातार दौरा कार्यक्रम चलत भाई। आप जानत हो भाई, लगातार दौरा कार्यक्रम चलत तेला। नेताजी। हाँ जी। आप मन तो माइक रखे हो। रखे ना का? तो चलो फिर सीधा संबोधन करो। चलो हम संबोधन करत हन। हाँ। संबोधन। हाँ। जनता। हाँ जी। जनता। हाँ। गोवर्धन। वाह। गोवर्धन ला कहूँ, संबोधन ला कहूँ? भाई, यो गोवर्धन ला छोड़ देथों मैं, हाँ। ओला बाइकाट छोड़ दे तुम। ओला बाइकाट छोड़ देथों गोवर्धन ला। संबोधन ला बोलो। ये क्षेत्र से मैं चुनाव लड़त हों। हाँ। तोहरे लइका आंव। हाँ जी। तोहरे बच्चा आंव। हाँ। तोहरे नानचुक गोलू आंव। वाह, सबो तो एक मइत आय। ये क्षेत्र से मैं चुनाव जीत जाहूँ। जरूर जीतहू आप। तो इलाका में स्वर्ग बना दूँ, स्वर्ग। छोटू भैया। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। भैया। एक लंग नाम लेबे त पीछे कूदत रहिथस। इलाका ल मैं स्वर्ग बना दूहूँ। कइसे? मैं मंत्री बन के आहूँ। हाँ। सबसे पहले ये काम कराहूँ। का काम? जो डामरीकरण सड़क बने हे। अच्छा, ये पक्की सड़क वाले? ओला पूरा गिट्टीकरण करवाहूँ। अरे हँसो मत, हँसो मत। आप मन तो हँसे के लिए बात करथो जी। काबर गिट्टीकरण करहूँ तेला पूछो जी। बता न जी। आजकल हमर युवा भाई मन, हाँ। पक्की सड़क देख के, हाँ जी। गाड़ी ला 80-90 की स्पीड कुदाथे। हाँ गा। अपनो मर जाथे, हाँ। दूसरा ले एक्सीडेंट कर देथे। अच्छा। अगर गिट्टीकरण करा दूँ, हाँ। ते हद हद में कोन कुदाही? हाँ, कोन कुदाही का? ज्यादा कुदाही त ओकर गाड़ी पंचर हो जाही। हाँ जी। नहीं त ओकर चेचिस बैठ जाही। पेचिस? अरे चेचिस कथों जी। अरे गाड़ी में बैठे यार पेचिस हो गे, कहात रहे हो? नहीं, वो निपट के बैठ जाथे। दवाई खा के का? अउ दूसरा काम ये। का काम? जो घरों घर गैस सिलेंडर मिले हे, हाँ। वो गैस सिलेंडर मैं बंद करवाहूँ। काबर जी? हम घरों घर गैस सिलेंडर दे हन। हाँ। आजकल हमर दाई दीदी मन ला सुविधा मिलही कहिके। ये बढ़िया बात हे। कई झन ला गैस ला चालू करे नइ आय। हाँ। पूरा दूरा खोल देथे। फड़ांग से का? पूरा खोली भर महकत रथे। हाँ जी। अउ ये गैस के खाना खाए से, हाँ। हमर कइयो दाई दीदी बहिनी मन ला, हाँ जी। सब ले मन ला गैस्ट्रिक होत हे। अच्छा। तो मैं गैस सिलेंडर ला बंद कराहूँ। हाँ। अउ फिर से चूल्हा खाना चालू करवाहूँ। अच्छा, लकड़ी छेना वाले का? लकड़ी छेना वाला। हाँ। अउ दू लइका के माँ बाप कोई काम के नोहे। अउ कोई काम के लइक नहीं हे मन। दू झन लइका रथे। हाँ जी। कोनो कुआं बोली में कूद के मर जाथे। हाँ गा। कोनो एक्सीडेंट में मर जाथे। हाँ जी। बिचारी बिचारा घर दिया बर ये नहीं रहय। हाँ गा। तो मेरे भारतवासियों, हाँ जी। मेरे देश के नागरिकों, यस सर। मेरे देश के बंधुओं, हाँ। हमारे देश को आगे बढ़ाना है। बढ़ाना है। तो एक एक माँ बाप, हाँ। नौ नौ लइका, 10-10 लइका के माँ बाप बनो। कइसे उल्टा पुल्टा अनाउंस करथस? कइसे नौ नौ, 10-10 लइका के पालन पोषण कर डरही बिचारी मन? अरे भाई, जनसंख्या ज्यादा रही। अच्छा। त हमर देश में कोन चढ़ाई करही? जनसंख्या बढ़ाना हे का? जनसंख्या बढ़ाना है। भारत के लाज बचाना है। बिक्कट जोरदार नेताजी तोर नारा हा। केदे नारा कथस ते हा? आप मन केदे नारा टमारथो जी? मोर पैजामा के नारा ल केदे कले देख परिस रे का? अभी आप मन जो नारा बोला हो ना, हाँ। तेकर बात करत हों नेताजी। अच्छा, हाँ, वो। अच्छा, वो आवेदन रहे ते का होइस? केदे वाला, केदे वाला जी? अपन चिकित्सालय बनाना हे ना। हाँ, मांग तो रख देथो। हाँ जी। नेताजी। हाँ जी। हमर गांव मुरमीकरण करो। हाँ जी। नेताजी। हाँ जी। हमर गांव सीमेंटीकरण करो। हाँ जी। नेताजी। हाँ जी। हाँ, हाँ, हमर गांव सहारा में गोल्लर बैठा। वाह, फेर गए गोल्लर बैठा डरेस। हम कई जगह गोल्लर बैठारे हन। अच्छा। इहिंचो गोल्लर बैठारे हन। हाँ। आज ले गोल्लर भूकरत नहीं हे। ओ तोरे मन हर गोल्लर हरे हो। आज ले टुकुर टुकुर देखतेच हे। त कइसे करही त वो? हम प्रतीक्षालय बनात हन। हाँ। आजकल हमर यात्री भाई बहिनी मन ला रुकही कहिके। हाँ जी। हमन प्रतीक्षालय में नहीं रुके। कहाँ रुकथे त? काकरो पान ठेला। हाँ। त काकरो होटल में जा गप सप मारत रथे। ये गलत बात हे यार। वो सुन्ना देख के प्रतीक्षालय में। हाँ जी। झारे कुतरी कुकुर मन रुके रथे। हाँ गा। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ। हाँ। तो प्रतीक्षालय नहीं बनाओं। का बनाबे त? मैं गांव गांव कुतरालय बनाहूँ। अच्छा। गांव भर के कुकुर सकलही। हाँ। ई का को का भाव। उहिंचे चिल्लात रही का? नीचे चाबी चाबा होत रही। हाँ जी। कुकुर ला मारो मत। काबर? ओहू एक ठोक जीव हे। हाँ जी। का करम करके इस कुकुर जनम धर के। का का? पालतू कुकुर मालिक के नमक खात। हाँ। पूछी हलात माटी में बइठे रथे। बइठे रथे। यहाँ तक लवारिस कुकुर मन। हाँ। यत्र तत्र घूमत रथे। घूमत रथे का? देवता धामी तक नहीं गुने। हाँ जी। कुछ के कुछ कर बइठथे। वाह। वो का करथे, पूरा समझदार हो। सब समझदार हे मन। तो मैं अगर मंत्री बन जाहूँ। हाँ। तो कुकुर मन बर योजना सोचे हंव। फेर का योजना सोचे हस? मैं सब कुकुर ला भोजन दिलाहूँ। अच्छा। प्रति कुकुर 2-2 किलो। अउ ओकर पीला मन बर? मात्र 100 ग्राम रही। जादा मुछरथे का? टपट के खई नींद भर सुतही, कोन ला चाबे ल कुदाही। हाँ जी। अभी मोर पास समय नहीं हे मोर दाई ददा हो। हाँ। इही कले मोर वाणी ल विराम देत हंव। अच्छा। अब मोर दीदी का करत हे, ओकर से मुलाकात करके आत हंव। ले जात हंव। या। छोटू। हैं? बिकट चमकत हस भाई। नेता बन गेंव, नेता वो। ते नेता बन गे? तैया। ये छोटू, हैं? तोर कुर्ता घलोक बिकट चमकत हे गा। हैं। के पैसा के भाई? 1000 के। आई, सिलौनी कतिक लागी? 13,000। कत्ते टेलर सिले होही दई? टेलर नोहे दीदी। हाँ? दर्जी अपन मर्जी से ले वो। या, छोटू। काय? तोर हाथ के घड़ी घलोक बिकट चमकत हे गा। महंगा ले ना। के पैसा के? 700 के। तकस भाई। काय? सबके घड़ी में बने 5 बजे बर जावत हे। हैं? तोर घड़ी में कइसे यहाँ 12 बजथे गा? मोर घड़ी में इसने उल्टा रखथों मैं, हाँ। आई, अउ सुन तो। काय? ओ मैं कहे रहे हंव। के दे बैंक वाला वो? हाँ, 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 हाँ। के रहे हो दीदी, बैंक ह बंद। आई, त ते कते दिन गे रहेस गा? एतवार के वो। हाँ, एतवार के जाबे त तोर भंग भंग खोल दे रही। ओहो, देवई ले बंद रहिस, वो बैंक ह चालू रहिस हे। ओ, साफ करइया मन रहिस हे छोटू। बैंक ला बंद देखेंव, घर आत रहेंव। हाँ। तीन चार झन मन छेक लिस। ऐ, काबर? ये साल तोला जनपद सदस्य बनाबो कहिके। आई। मैं केहेंव बात अइसन हे, चलो गाँव में। बने कहेस भाई। जो ही गाँव में पहुँचे दीदी, हाँ। 20-25 झन मन सब बइठे रहय। हाँ, हाँ, हाँ। मोला गाँव पहुँचत देखिस, आई। त सबो कोई मन भड़ भड़ ले उठ गे। हाँ, तोर सम्मान करिस होही भाई। चमचम ले बइठ गे। हाँ गा। मैं पूछेंव, काबर याद करे मोर दाई हो? हाँ। काबर याद करे मोर भइया हो? त कइसे किहिस? त सबको एक आवाज में कहय। कइसे? ये साल तोला जनपद सदस्य बनाबो निर्विरोध। हाय, वह निर्विरोध गा। तोर अपोजिट कोनो खड़े होही, हाँ। ओला कोई वोट नइ देन कहय। आई, ओ गाँव भर पूरा सुनता बंधा गे सही छोटू। पूरा गांव भर सुनता बंधा गे वो। हाँ गा। मैं केहेंव बात अइसन हे, चलो प्रस्तावक में दू झन बने हे भाई। दू झन ला चल केहेंव दीदी। हाँ। वो 15 झन चल दिस। वहाँ 15 झन गा। ज्यों ही फॉर्म ला भर के मैं गांव पहुंचन नहीं पाएंव। हाँ। मोर अपोजिट। ए, कोन हा? वो मंगलू के टूरा। ये दई, वो नानचन मंगलू के टूरा हा गा? वाह रे, 20 साल के बोकरा। हाँ। या 50 साल के डोकरा सन चुनाव लड़ही दीदी। नहीं सके भाई, नहीं सके गा। मोला मिलिस नरियर छाप। भगवान के प्रसाद हरे छोटू। ओला मिलिस तोरई छाप। उही पाय के टूरा हा तोरई बरोबर सुखाही दाई। मैं केहेंव वा रे शरीफ बाप के बिगड़े औलाद। हाँ। तोर दाई ददा मन अतका पूंजी जोर के दू पैसा सकले हे। त? ते सब ला भूंजबे नहीं बचास केहेंव। सही में भाई। मार जी को ओकर दाई ददा मन एक अक्षर पूंजी ल जोड़े हे। त? ओटो एक दले भूंज डरही गा। चुनाव दिन हे दीदी। हाँ। सब कोई वोट डाल के निकलत जाय। आई। मैं स्कूल के माटी में हाथ जोड़ के खड़े रहंव। हाँ। अउ अवइया जवइया मन ला पूछत जांव। कैसे? कैसे भैया हो? हाँ। काकर में वोट डाले हो? काकर में किहिस? भैया तोरेच में डाले। नरिहर छाप में किहिस होही भाई। दाई मन ला पूछों। हाँ। कैसे दाई हो? काकर में वोट डाले? काकर में किहिस? भैया तोरेच में डाले। नरिहर छाप में किहिस होही छोटू। जिही नहीं तिही नरिहर छाप में। ओ, तोरई के पूछत नहीं होही भाई। मैं स्कूल के माटी में खड़े रहंव दीदी। हाँ। सब कोई निकल निकल के मोला हार पहिनात जाय। ओकरे सेती हे रे छोटू। हाँ। तोर गला भर चरचर ले हार मन छवा हे गा। कोनो गुलाल नहीं लगाय। हाँ। विही कर माढ़े रिहिस तेला मिही लगाएंव। तभे तो मैं कहांव, हाँ। ये सब गुलाल ह माथ के नाक में टेक दे गा। सब कोई नाचे वो। हाँ। छोटू भैया जीत गे, छोटू भैया जीत गे, छोटू भैया जीत गे। बस खुशियारी मनीस भाई। 1000 के बाजा लगा दे। खुशी खुशी में। नाचत की क्या? हाँ। वो सुबेरे को डालत डालत सांझ ले वोट डालिस दीदी। भाई, त बड़े जबर बस्ती नो हरे भाई। अंत में गिनती वाला साहब बहिरी में निकलिस। हाँ। तहन मैं गिनती वाला साहब ला पूछेंव। कैसे? कैसे साहब? हाँ। मेरा चुनाव का क्या हालचाल है? त का किहिस गा? फिकर मत करो नेताजी। हाँ, हाँ। आप तो चुनाव चूकता हार गए कथे। त कैसे पासा पलट गिस हे भाई? सब वोट ला मंगलू के टूरा पा गे या। हाँ, दाई। मोला करिया कुकुर तक वोट नहीं दे दीदी। हाय राम। ले दे के एके ठोक मोरे वोट ला पा जय श्री राम। कहीं नहीं हो छोटू, हार जीत लगे रथे मोर भाई। हार ला सुने पल्ला भागत रहेंव वो। हाँ। ओ तीर बजनिया टूरा मन मोला देखिस त। कैसे? ए नेताजी, हाँ। अतका मेहनत करके बाजा बजाहन, आई। हमर 1000 रुपया रख दे। हाँ। तहन कहाँचो आस, कहाँचो जास कहे। त ते का कहे गा? मैं कथों टार रे। हाँ। जियत रहूं त बनी भूती करके छूटहूं। बने के भाई, बने के गा। अपन मुंह करे जात रहेंव वो। हाँ। 10-15 झन मन मोला छेक लिस। आई काबर? अब मोला कहे। कैसे? कैसे नेताजी? हाँ। तोर चुनाव का हाल चाल हे? त का कहे गा? मैं कथों क्रेडिट के सवाल हे रे। हाँ। 75 वोट से जीत गेंव केहेंव। तब वहाँ हार गे हस, तब बोल वहाँ जीत गेंव कहि दे गा। बने बने कपड़ा पहिने त नेताजी कोन जानत हो? आई कोन ह जानही को? मोला उदास लगिस दीदी। हाँ। नांदगांव चल दियेंव। काबर? ओती ले आवत जावत रहिस ते टूरा मोला पूछे। कैसे? कस रे टूरा हो? हाँ। नांदगांव टाकीज में का पिक्चर लगे हे रे? त का पिक्चर किहिस? जिद्दी। त उसनो पिक्चर होथे गा? वाह, कई प्रकार के पिक्चर दीदी, कई प्रकार के पिक्चर वो। त का पिक्चर होथे भाई? डार्लिंग प्यार झुकता नहीं। ओकर हवा डार्लिंग वार्लिंग कथे हो? अब पिक्चर के नाम रे भकली। आई, त का पिक्चर होथे भाई? हाँ जान पगली, पोंक दे। पिक्चर के नाम हे कथों त। आई, पिक्चर के नाम हे। लगे रहा जिद्दी। हाँ। मोह बड़ा जिद्दी। हाँ। चल देंव जिद्दी से वो। हाँ, कैसे नहीं जाबे? बचपन के जिद्दी त जिद्दा। ज्यों ही टाकीज के माटी में गेंव। हाँ। टिकट कटइया टूरा देखिस तहन मोला। तो नमस्ते करिस गा। मोला कहे। कैसे? आ नेताजी, फोकट में, आ नेताजी। अरे! फोकट में किहिस तहन मोर पावर ला झन पूछ दीदी। आई। ओ ऐसे रेंगेंव। हाँ। अउ जाके बीच टाकीज में दम दम ले खड़े हो गेंव। त तेहा बीच टाकीज में जाके काबर खड़े होते? वो पाछू में बैठे रहते टूरा मन कहे। कैसे? ए नेताजी। हाँ। अतका पैसा खर्चा करके पिक्चर देखे ला हन। आई। सबो ल ओधा कर दे हस। हाँ। छप्पा दिखनिया, चल बैठ। गुर्री गुर्री देखेंव ऐसे आजू बाजू तो ला। धाक ला देख के सब झन डर्रा गिस होही गा। सब कोई सीट ले कर दिस वो। हाँ ना। त नेताजी नहीं बैठत कहिके। हाँ। 20-25 झन आइस। अउ मोला स्पेशल कुर्सी में लेके बैठारिस। हाँ, तब तो तोर वहाँ कस के स्वागत करिस होही छोटे। का स्वागत करही लंबी? पिक्चर हॉल के बिजली बंद करके। हाँ। मोर टाकीज में यस कुछ नहीं कुछ रहिस या, आज कुछ नहीं कुछ रहिस दीदी, पूरा टाकीज भर गदर मात गे वो। वो चिपरान देख भागेंव दीदी। बने करे भाई। ते ले देख तोर गाँव एदे सोरली पहुँचे वो। ते बने बने आगे से मोर बरा बड़े छोटू। ते सबो पैसा ल गंवा डरेंव दीदी। त ते वहाँ पैसा बर रोवत हस गा? का नहीं रोहूँ दीदी। हाँ? पैसा हे दाई ददा, पैसा हे गोसैया, जेकर जेब में पैसा नहीं हे, ओकर कोन पूछैया? आई, त तोला दीदी के रहत ले टेंशन हे? तब? तोला के पैसा लागही? दे दे 2000। आई, 2000? हैं? मैं तोला 4000 दूहूँ भाई। हाँ, ती देत हस तभे त मोर कारोबार जमत हे दीदी। ये सोरली बस्ती म तो कोनो नहीं दे बहिनी। ती देथस त मोर गुजर बसर चलत हे वो। ए, ये ले भाई। हाँ। सुन ना छोटू। काय? पैसा ल देहूँ भाई। हाँ। मांगे बर मांगथस। हाँ। तोर भांटो नहीं रहय त मांगे का। कहीं भांटो कभू मांग दूँ या? कोई तोर भांटो जान परही छोटू। हाँ। मोर कुटकुटवा मार डरही गा। भांटो नहीं रहय तभे त मांगथों दीदी। वही कहात हे भांटो भाई। कभू कैसे मांग दूँ बहिनी? नहीं बने भाई। अउ ओकर का होइस वो? काकर गा? वो तोर सौत बेटा के। ते वहाँ पोचवा गोठ गोठियाथस छोटू। हैं? हाँ, ते जिसने कहेस भाई, हैं? मैं हा विसनेच करे हों गा। हैं? अई ओकरे बाप अइसे, बिल धक्या मार के निकाल दिस गा। हैं? हरा लगने बीत गे रे। तोला पता हे? का हो? ते गे रहे तरिया, हाँ। मैं गे रहेंव परिया, हाँ। अउ फेर हर के पेड़ ल उखाड़ के दीदी। त कैसे हो गे? वो तोर सौत बेटा सुते नहीं दिस या। हाँ, हाँ, हाँ। ओकर आँखी में फुड़हर के दूध ल त मिही निचोय रहेंव दीदी। अरे, तेहा काबर उसने करते ता गा? ओकर आँखी दिख जातिस, हाँ। ते घर के नंबरदार हो जातिस। ये कारण फुड़हर के दूध ल किटकिटा के मिही निचोय रहेंव दीदी। एकरे सेती हरे छोटू भाई। हाँ। मोर जीतू बेटा बन गे। तब? अब वो पोचवा के आँखी चर चर ले फूट गे। बन ले बनी, बन ले बनी, बन ले बनी, बन ले बनी, बन ले बनी। ये दीदी, कैसे बिना आदमी के फटाफट मारथे या? तुम्हर घर भूत हे त परेत हे दीदी। हाँ, हम नेता मन अंतर मंतर जानथन। भूत हे ते परेत हे ते मोर आघू म आके नाचबे। अभी मंत्र पढ़त हंव। अंतर मंतर भूत कलिंदर भूतनाथ कहलाता है। भाटो घर के बंगला में हलवा पूड़ी खाता है। अब भूत हे ते परेत हे ते मोर आघू म आके नाच। कोन हे तेल में देखथंव। आघूच में आके नाचथे मोर। मोर रोग हे क्या जात ले मारथे तो वो। मैं कलबला गेंव दीदी। ये पीछे से का वार करथस? दम हे त बाहर निकल के बात कर। कोन हे तेल में देखथंव, बाहर निकल के बात करते हैं। अरे छोटू! ये नहीं हुआ। नहीं भाटो, नहीं भाटो। नहीं, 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 ये नहीं, ये नहीं, ये नहीं, ये नहीं। मैं तोर पाँव परों भाटो। काबर? मैं नेता हूँ भाटो। अच्छा, नेता बने हस ना? हाँ। तब तो तोर यहाँ कस के ये नहीं, ये नहीं, ये नहीं। नहीं ना जी। यार। हाँ। तैं सोचत रहिबे कि घर में कोई नहीं के। नहीं भाटो। मैं अंदर में बैठ के तुम्हर सारी षड्यंत्र। ये दाई वो। ये बता, मोर अंधवा कनवा लइका के आँखी में फुड़हर के दूध कोन डाले? मैं नहीं डाले भाटो। झूठ मत बोल। मैं। एती आ रे। मर गेंव दाई। मोर घर के रुपया पैसा गहना जेवर के चोरी कोन करे? तोर कसम खा के भाटो, मैं नोहंव गा। झूठ मत बोल। वाह। कोन? मैं। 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 मैं। बचा ना रे बिलाई। ओकर खड़े खड़े होते का तो मारा तोर बने लागथे। रोगही का तर के। ए, माँ के दूध पियते बाहर निकल के बात कर। मैं तोला भांटो आंटो तक नहीं गुना, बता देथंव, बता देथंव। मोर अंधवा कनवा लइका के ऊपर पाप कमाय रे पापी। दे पी, मोला मत सिखोय कर। मोर बसे बुसाय घर ला उजाड़ के रख दे रे। तब बना के नहीं रख सकत जी। अउ जी ला जलाथस। जलाथे त पानी डाल के बूता। जे पतरी म खाय, पतरी ल छेद करे रे। कोन छेद करी? तैं छेद करे। नाऊ ठाकुर छेद करी। नाऊ ठाकुर के शरम नहीं आ रे बेशरम। चुप रे नकटी। वाह रे, औरत जैसे गारी देथस रे। औरत जैसे मोला बेशरम कबे का रे नकटी। वाह रे गद्दार। जा तो रे हे। अरे तोर से तो मोला बात करना ही बेकार हे रे। तोर से मोला गोठियाना पसंद।